हाँ चाची गोड़ लगतनी। का हाल चल बा? ठीक बा। अरे हमरा यहाँ का हाल चल बा? अच्छा। हाँ हमरा भाई के भौजाई के कुल का हाल चल बाटे। तू ही ना कुल सगरी थी समाचार देलू हो जाके। हाँ बतावा। हाँ केकर भइल सगाई? हाँ भाई के लड़का के सगाई रहल? झूठ बोलत है चाची। सही में? कहिया? कलिए रहल? ना हमरा के तो ना बुलावल हलो। हाँ देखा चाची ये कहल जाला आपन भाई होके। हाँ आ देखा अपना बहन के भुला गइला छी। उहे ना भाई के कौन दोष बा? हाँ जौन कही मेहरारू तौने ना करी। उहे ना बताव हम कितना दूर रहनी है चाची। हाँ बताओ हम कितना दूर रहनी है। हाई हाई 10 कोस पर तो हमार घर बाटे। हाँ तो वजह से एकनी के बुलाना ले आओ के हमरा के मिठाई बटाता के करी की। हाँ सबके यहाँ बटाइयो गई मिठाई? ना ना हमरा यहाँ तो मिठाई नहीं खियाइले चाची। अरे बाप रे बताव। हाँ इतना हमरा के थी बुझे तन के हमरे के मिठाइयो नहीं भेजला हसन। हाँ कितना मिठाई में का लगे डिब्बा डिब्बा सबके यहाँ डिब्बा डिब्बा मिठाई गइल ह। इतना मिठाई आई रहल। हाँ बताव। हाँ अब बहन के भुला गइल सन। अरे ना बोलेला हसन तो कम से कम वो मिठाइया में से तनी दे देल रहता सन हमरा के। आ ना डिब्बा जुड़ल ह तो कोनो बरसाती में हमरा के ले आके 4 गो दे गइल रहता सन कि लो हई बहन तू खा ल। चाहे वो लइकवे लेके आए रहती फुआ ल तारा खातिर मिठाई लेल बनी। हाँ ना चाहती हमारा साथे बड़ी अन्याय होता बहुत अन्याय होता। हाँ बताओ हमरा काज नहीं कहे मनवा में ना एकदम कचोटत रहला बुझात रहला कि हमरा अंदरे अंदर की कुछ भइल बा उजुगिया। हाँ अच्छा। तबे देखो हम तारा के याद कइनी कहनी कि चाची ऐसन बाड़ी जौन के वजह के सारा हमरा के न्यूज दी। हाँ हाँ देखा चाची देखा तू देखा हमरा खतारी चाची हिम्मत नहीं की करता रहा से चाची। बताओ हमार भाई हो के हमरा के वो मिठाई लेना देलक सा। हाँ ये कहला कि बहन बहन हमरा के हम ऐसे ओकर बहन ना होई। हम अबे नहीं करम अब कुछ में बुलाइलो तो ना बियाहो में हम नहीं आए। ना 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 हम नहीं आ सकेनी चाची। रोत नहीं की चाची रोत नहीं की। हाँ ठीक बाटे चाची रख तनी ठीक बाटे चाची। हमार भाई हमरा के ना बोले